ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रदेश म बाढ़त गर्मी ल देखत राज्य सरकार ह स्कूल मन म गर्मी के छुट्टी ल 16 जून ले बढ़ा के 25 जून कर दे हे। प्रदेश म तेंदूपत्ता सकलैया मन ल 424 करोड़ रुपया 11 लाख के प्रोत्साहन मेहताना दे जाही। अउ प्रधानमंत्री ह ए महीना के 18 तारीख के मन की बात कार्यक्रम म देश के लोगन मन संग अपन विचार साझा करही। ए कार्यक्रम बर लोगन मन ले सुझाव मांगे गे हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म चरचरावत घाम अउ लू जइसन स्थिति ल देखत राज्य सरकार ह स्कूल मन म गर्मी के छुट्टी के बेरा ल 16 जून ले बढ़ा के 25 जून तक कर दे हे। स्कूल शिक्षा विभाग डहार ले जारी आदेश के मुताबिक अब स्कूल 26 जून के खुलही। प्रदेश म ए बेरा जोरदरहा गर्मी पड़त हे, जेला देखत राज्य सरकार ह लइका मन के सुरक्षा बर गर्मी के छुट्टी के बेरा ल बढ़ाए के निर्देश दे हवय। केंद्र सरकार ह राज्य मन ले थोक विक्रेता, फुटकर व्यापारी अउ बड़का श्रृंखला विक्रेता के संगे संग प्रोसेसर्स मन ले गहूं के भंडारण के जानबा ले बर केहे हे, जेखर ले कोनो प्रकार के गलत ढंग ले कामकाज झन हो पाए, गहूं के भाव मन म कमी लाए अउ बाजार म गहूं बने ढंग ले मिल पाए। एखर बर खाद्य अउ सार्वजनिक वितरण मंत्रालय के सचिव संजीव चोपड़ा ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले राज्य मन के खाद्य सचिव के संग बइठका करिन। प्रदेश म तेंदूपत्ता सकलैया मन ल 424 करोड़ 11 लाख रुपया के प्रोत्साहन मेहताना दे जाही। ए बारे म वन विभाग ह आदेश जारी कर दे हे। राज्य लघु वनोपज संघ के प्रबंध संचालक अनिल कुमार राय ह बतइन कि बछर 2021 म फायदा म रेहे 733 समिति मन के करीबन 9.5 लाख तेंदूपत्ता सकलैया मन ल 163 करोड़ 62 लाख रुपया के प्रोत्साहन राशि दे जाही। उहें, पाछू साल फायदा म रेहे 661 समिति मन के 8,61,000 ले जादा तेंदूपत्ता सकलैया मन ल 260 करोड़ 49 लाख रुपया के प्रोत्साहन राशि बांटे जाही। नेशनल परीक्षा एजेंसी ह मेडिकल स्नातक प्रवेश परीक्षा नीट यूजी के परिणाम जारी कर दे हे। प्रवेश परीक्षा पास करइया सबले जादा परीक्षार्थी उत्तर प्रदेश के हरय, जेकर बाद महाराष्ट्र अउ राजस्थान के छात्र मन ह पास होए हे। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी एनटीए ह पाछू 7 मई के प्रवेश परीक्षा कराए रिहिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ए महीना के 18 तारीख के मन की बात कार्यक्रम म देश के लोगन मन संग अपन विचार साझा करही। एक ठिन ट्वीट संदेश म प्रधानमंत्री ह ए कार्यक्रम बर लोगन मन ले सुझाव मांगे हे। कार्यक्रम बर अपन सुझाव नमो ऐप अउ माई जीओवी म भेज सकथें। संगे संग टेलीफोन नंबर 1800117800 म घलो अपन सुझाव दे सकथें या 1922 म मिस्ड कॉल देके एसएमएस के माध्यम ले मिले लिंक ले सुझाव भेज सकथें। आज विश्व रक्तदाता दिवस हरय। ये दिन ल हर साल अइसन मनखे मन ल आभार व्यक्त करे बर मनाए जाथे, जउन मन रक्तदान करथे। एसो के विश्व रक्तदाता दिवस अभियान के नारा हे, रक्त दो, प्लाज्मा दो, जीवन साझा करो। प्रदेश म घलो विश्व रक्तदाता दिवस के मउका म कतकोन कार्यक्रम राख के लोगन मन ल रक्तदान बर आगू लाए के प्रयास करे गे हे। बस्तर जिला के परचनपाल म छत्तीसगढ़ बालिका बटालियन एनसीसी डहर ले रक्तदान शिविर के आयोजन करे गिस। शिविर म जगदलपुर स्थित झाला सिरहा शासकीय इंजीनियरिंग महाविद्यालय के 40 कैडेट अउ कोंडागांव के शासकीय गुंडाधूर पीजी महाविद्यालय के 25 कैडेट मन ह रक्तदान करिन। ए मौका म छत्तीसगढ़ बालिका बटालियन एनसीसी के कमान अधिकारी colonel Sanjay Chawla, group commander brigadier VS Chauhan, NCC caretaker, प्राचार्य अउ शिक्षक मन आए रिहिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म काली ले मलेरिया मुक्त अभियान के संगे संग सघन कुष्ठ खोज अभियान अउ राष्ट्रीय नेत्र ज्योति अभियान शुरू होही। मलेरिया मुक्त अभियान के आठवां चरण म प्रदेश के 23 ठिन जिला म एखर जांच करे जाही। ए दौरान स्वास्थ्य विभाग के टीम कोति ले करीबन 22 लाख लोगन मन के जांच करे जाही। उहें, प्रदेश के जम्मो 33 ठिन जिला मन म सघन कुष्ठ खोज अभियान अउ राष्ट्रीय नेत्र ज्योति अभियान ल एक संघरा चलाए जाही। ए बेरा म कुष्ठ रोगी मन के पहिचान करत जांच अउ ओखर इलाज करे जाही। महामारी नियंत्रण के संचालक डॉक्टर सुभाष मिश्रा ह बतइन कि 10 जुलाई तक चलइया मलेरिया मुक्त अभियान बर प्रदेश भर म 2854 ठिन टीम के गठन करे गे हे। ओमन ह बतइन कि बस्तर संभाग के सबो सात जिला के संगे संग प्रदेश के 23 ठिन जिला मन म 25 दिन तक ए अभियान चलाए जाही। एक भारत श्रेष्ठ भारत योजना के तहत छत्तीसगढ़ अउ नागालैंड के बीच युवा संगम कार्यक्रम के आयोजन करे जात हे, जेमा एनआईटी रायपुर के छात्र मन ह काली नागालैंड जाही, त उहें ए कार्यक्रम के तहत नागालैंड के युवा मन ह काली छत्तीसगढ़ के दौरा करही। छत्तीसगढ़ के अपन 5 दिन के प्रवास के दौरान ये युवा मन ह भिलाई स्टील प्लांट, सिरपुर संग्रहालय के दौरा करही। ये दल ह 19 जून के राज्यपाल ले मिलही। जांजगीर चांपा जिला म भुइयां के पानी के समस्या ल कम करे, पानी के बचाव अउ पानी के बने ढंग ले उपयोग करे बर हमर पानी अभियान चलाए जात हे। अभियान के तहत गांव-गांव म लोगन मन के सामूहिक भागीदारी ले तरिया, कुआं अउ बनाए गे रिचार्ज वाले जगह के साफ सफाई करे जात हे। 8 जून ले शुरू होए ये अभियान म 15 जून तक चलही अउ संगे संग 11 जून ले हर घर रिचार्ज स्ट्रक्चर बनाए के काम घलो शुरू करे गे हे, जउन ह 21 जून तक चलही। ये अभियान के तहत गांव मन म पानी बचाए बर रिचार्ज पिट लगाए जात हे। नारायणपुर जिला म ओरछा विकासखंड के अबूझमाड़ के पहिली ले 12वीं तक के कक्षा के जम्मो छात्र-छात्रा मन ल जाति प्रमाण पत्र दे के काम शुरू हो गे हे। आबकारी मंत्री अउ जिला के प्रभारी मंत्री कवासी लखमा अउ विधायक चंदन कश्यप ह स्कूली लइका मन ल काली जाति प्रमाण पत्र बांटिन। जानबा के मुताबिक, मुख्यमंत्री के निर्देश ऊपर नवा शिक्षा सत्र शुरू होए के पहिली जिला प्रशासन ह जाति प्रमाण पत्र जारी करे के काम शुरू कर दे हे। केंद्र सरकार अउ श्रम मंत्रालय मॉडल कैरियर सेंटर जबलपुर अउ विशेष रोजगार कार्यालय ह मिलके दिव्यांगजन मन बर उपयुक्तता प्रमाण पत्र शिविर के आयोजन करही। 20 अउ 21 जून के बिहनिया 10 बजे ले ये शिविर ह रायपुर के सिविल लाइन स्थित पुराना पुलिस मुख्यालय परिसर म होही। विशेष रोजगार कार्यालय रायपुर के उप संचालक डॉक्टर शशि अतुलकर ह बतइन कि दिव्यांगजन मन ल व्यावसायिक पाठ्यक्रम प्रवेश परीक्षा मन म पास होए के बाद कॉलेज मन म प्रवेश अउ नौकरी मिले के बेरा पात्रता प्रमाण पत्र के जरूरत होथे, जेला बनवाए बर ओमन ल जबलपुर के श्रम अउ रोजगार मंत्रालय के ऑफिस म जाना पड़थे। इही परेशानी ल देखत दिव्यांगजन मन के सुविधा बर ए शिविर ल रायपुर म राखे गे हे। ए शिविर म छत्तीसगढ़ के दिव्यांगजन मन भाग ले सकथें। प्रदेश के दिव्यांगजन मन 18 जून के पहिली अपन पंजीयन करा सकथें। रायगढ़ के पूर्व राज परिवार के स्वर्गीय महाराजा चक्रधर सिंह के बेटा अउ अविभाजित मध्य प्रदेश म कैबिनेट मंत्री रहे कुंवर भानु प्रताप सिंह के आज रायपुर के एक ठिन प्राइवेट अस्पताल म निधन होगे। ओमन 90 साल के रहिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ओखर निधन ऊपर दुख व्यक्त करे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। रायपुर संभाग के नवा आयुक्त डॉक्टर संजय अलंग ह आज अपन कामकाज संभालिन। डॉक्टर अलंग ह एकर पहिली बिलासपुर संभाग के आयुक्त रिहिन। अउ धमतरी जिला के वन परिक्षेत्र केरे गांव म चीतल के शिकार करे के मामला म वन विभाग के 10 झिन गांव के लोगन मन ल पकड़े गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म बाढ़त गर्मी ल देखत राज्य सरकार ह स्कूल मन म गर्मी के छुट्टी ल 16 जून ले बढ़ा के 25 जून कर दे हे। प्रदेश म तेंदूपत्ता सकलैया मन ल 424 करोड़ 11 लाख रुपया के प्रोत्साहन मेहनताना दे जाही। अउ प्रधानमंत्री ह ए महीना के 18 तारीख के मन की बात कार्यक्रम म देश के लोगन मन संग अपन विचार साझा करही। ए कार्यक्रम बर लोगन मन ले सुझाव मांगे गे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।